अस्सलाम वालेकुम एवरीवन वेलकम टू माय यूट्यूब चैनल स्टडी पॉइंट। अज जे लेक्चर में असी टॉपिक डिस्कस कंदासीं डायरेक्ट प्रोपोर्शन। पर टॉपिक डिस्कस खां पहिरें जेकॾहिं तव्हां मुंहिंजे चैनल ते न आहियो त सब्सक्राइब जो बटन दबायो त जीअं ईंदड़ जेके इंफॉर्मेटिव वीडियोज़ आहिनि तव्हां ताईं पहुची सघनि। त टॉपिक डिस्कस कयूं था डायरेक्ट प्रोपोर्शन। पहिरें असीं ॾिसंदासीं त डायरेक्ट प्रोपोर्शन आहे छा। डायरेक्ट प्रोपोर्शन इज दैट when one quantity increases other one quantity also increases। डायरेक्ट प्रोपोर्शन छा हूंदी आहे? अहिड़ी क्वांटिटी हूंदी आहे, अहिड़ो प्रोपोर्शन हूंदो आहे जंहिंमें असांजी हिकिड़ी क्वांटिटी जेकॾहिं असांजी इंक्रीज थींदी ॿी क्वांटिटी बि इंक्रीज थींदी। और when one quantity decreases other one quantity also decreases, other one quantity also decreases। या वरी असांजी हिकिड़ी क्वांटिटी जेकॾहिं डिक्रीज थिए थी त ॿी क्वांटिटी बि डिक्रीज थिए। मीन्स जेकॾहिं हिकु क्वांटिटी इंक्रीज थी त ॿी क्वांटिटी बि इंक्रीज थिए, जेकॾहिं हिकिड़ी क्वांटिटी डिक्रीज थी त ॿी क्वांटिटी बि डिक्रीज थिए। इहा असांजी छा आहे? डायरेक्ट प्रोपोर्शन आहे। कीअं? एग्जांपल में असीं ॾिसंदासीं। हाणे जीअं हिन एग्जांपल में आहे, अ बस ट्रेवल्स 180 किलोमीटर्स इन 4 आवर्स। हिकिड़ी बस आहे उहा 180 किलोमीटर मुफ़ासिलो तय करे थी 4 कलाकनि में। देन द डिस्टेंस ट्रेवल्ड बाय बस इन 6 आवर्स विल बी। हाणे चए थो डिस्टेंस फाइंड करो 6 कलाकनि में उहा जेका बस आहे उहा केतिरो मुफ़ासिलो तय कंदी। हाणे पहिरें असीं ॾिसूं था त माना कॉमन सेंस में त इहे छा थियणु खपे, त असांजो डिस्टेंस जेको आहे उहो वधी वेंदो या घटिजी वेंदो, छा थियणु खपे। हिकिड़ी बस आहे उहा 4 कलाकनि में 180 किलोमीटर मुफ़ासिलो तय करे थी। उहा साॻी बस केतिरो मुफ़ासिलो तय कंदी अगरि उहा 6 कलाक ट्रेवल करे। 6 कलाक अगरि ट्रेवल कंदी, 4 मां 6 कलाक थी विया त 6 कलाक टाइम वधी वियो, मीन्स असांजो डिस्टेंस बि छा थींदो? इंक्रीज थींदो। त हिकु शइ वधण सां मीन्स टाइम जे वधण सां असांजो डिस्टेंस छा थियो? इंक्रीज थियो। त माना इहो छा थी वई? डायरेक्ट प्रोपोर्शन थी वई। हाणे पहिरें असीं डेटा लिखंदासीं। डेटा में असां वटि जेकी शयूं गिवन हूंदियूं असां उहे लिखंदासीं। हाणे पहिरें असांखे डिस्टेंस गिवन आहे, असां डिस्टेंस लिखियोसीं। नंबर सेकंड ते असांखे आवर्स गिवन आहिनि, असां उहे लिखियासीं। हाणे जॾहिं असां वटि डिस्टेंस 180 किलोमीटर हुयो त केतिरा कलाक हुया? 4 कलाक। हाणे चए थो जेकॾहिं टाइम 6 कलाक थी वियो, 4 खां 6 कलाक थियो त ॿुधायो त केतिरो मुफ़ासिलो तय थींदो। हाणे जेकॾहिं असांजा कलाक वधिया त माना मुफ़ासिलो बि छा थींदो? उहो इंक्रीज थींदो, वधंदो। त डायरेक्ट प्रोपोर्शन थी वई। हाणे जॾहिं बि डायरेक्ट प्रोपोर्शन में असांजी क्वांटिटी वधियूं इंक्रीज थींदियूं, जीअं हाणे मुफ़ासिलो हिते 180 खां इंक्रीज थींदो ऐं जीअं कलाक जेके आहिनि 4 खां 6 थिया आहिनि त जेको एरो जो डायरेक्शन हूंदो उहो अपवर्ड हूंदो। ठीकु आहे। ऐं जेकॾहिं क्वांटिटीज़ घटिबियूं पोइ एरो जो डायरेक्शन असां छा कंदासीं? हेठि ॾींदासीं। हाणे हिन में एरो जो डायरेक्शन मथे आहे, इट मीन्स असांजो आवर्स जो रेशियो बि वधियो आहे, आवर्स जो नंबर बि वधियो आहे ऐं असांजो डिस्टेंस जेको आहे उहो बि इंक्रीज थियो आहे। हाणे हिते लिखियल आहे इट इज़ डायरेक्ट प्रोपोर्शन बिकॉज़ एज द टाइम इंक्रीज़िस। हाणे टाइम इंक्रीज थिए थो, द डिस्टेंस ट्रेवल्ड बाय बस विल आल्सो बी मोर देन द डिस्टेंस कवर्ड आर ट्रेवल्ड इन 4 आवर्स। हाणे जीअं ई माना असांखे चए थो त जेकॾहिं टाइम इंक्रीज थींदो 4 आवर्स खां 6 आवर्स में त मुफ़ासिलो जेको हूंदो उहो बि छा थींदो? इंक्रीज थींदो। हाणे ॾिसो एरोज़ जीअं मिलियल आहिनि एक्स, ही एरोज़ अपवर्ड आहिनि त असां इन तरीक़े सां जेको आहे न इनखे प्रोपोर्शन में रखंदासीं। एक्स रेशियो 180, प्रोपोर्शन जी साइन 6:4। हेठि ॾिसो एक्स रेशियो 180, प्रोपोर्शन जी साइन 6:4। पहिरें असीं डिस्टेंस वारो रखियोसीं, उनखां पोइ असांजो छा आहे? आर ज़रो जेको आहे उहो असां रेशियो रखियोसीं। हाणे असांखे ख़बर आहे त जॾहिं असां प्रोपोर्शन लिखंदा आहियूं प्रोडक्ट ऑफ एक्सट्रीम्स इज इक्वल टू प्रोडक्ट ऑफ मीन्स हूंदी आहे, या प्रोडक्ट ऑफ मीन्स इज इक्वल टू प्रोडक्ट ऑफ एक्सट्रीम, सेम शइ आहे। त असां छा कयो आहे? हिन में प्रोडक्ट ऑफ एक्सट्रीम्स इज इक्वल टू प्रोडक्ट ऑफ मीन्स कयो आहे। त एक्स खे मल्टीप्लाई कंदासीं 4 सां, छो त एक्सट्रीम इहे 2 नंबर आहिनि, एक्स ऐं 4। एक्स इंटू 4 इज इक्वल टू ही मीन्स आहिनि असांजा 180 इंटू 6, 180 इंटू 6 असां लिखियोसीं, ही मीन थिया असांजा। हाणे असीं छा कंदासीं? ही 4 हिते मल्टीप्लिकेशन में आहे त जेकॾहिं इक्वल जी नेक्स्ट साइड ॿी साइड असां शिफ्ट कंदासीं, छा थी वेंदो? डिवाइड में अची वेंदो। मल्टीप्लिकेशन और डिवाइड में अची वेंदो त एक्स इज इक्वल टू 180 इंटू 6 अपॉन में 4 या डिवाइडेड बाय 4। त 4 जो टेबल 4 ते 1 टाइम ईंदो, 4 जो टेबल 180 ते 45 टाइम्स ईंदो। 4 4 द 16, 5 4 द 20। त 45 इंटू 6 असां वटि बचियो, अपॉन में 1 आहे, असां लिखूं न लिखूं असांजी मर्ज़ी आहे। एक्स इज इक्वल टू 45 इंटू 6 त एक्स जो वैल्यू छा आयो? 270 किलोमीटर।